Hello. Hello. हवाल हमारो बापू हरिभक्त परायण अनिलजी महाराज, याडी बापेरे मायाप जीवणे प बडो सुंदर प्रकाश नाको। वा वा। आणि साधू संत महात्मा के, आजसाठी केला होतास अट्टाहास आणि आज शेवटचा दिवस गोड व्हावा. हमारो आखरीर दन मिठो वेन चाय। वा रे वा। एर सार हा ठास रही चाय। ई यात्री खटाटोप छ। वा वा। करताणी संत हमेन के। वा। की आपुला तो एक देव करुणी घ्यावा. हा, तेणे विना जीवा सुख नोहे. हमेन संत के की आपुला तो एक देव करुणी घ्यावा. हा, तेणे विना जीवा सुख नोहे. माय बाप हो, वा, वा। प्रत्येकेन तमेन हमेन मन सेन काळ ले जायवाळो छ। वा। आपण से जायवाळ छा। छा। कोई आत रेवाळ छे। छेनी, छेनी। अमरेर पाटो कोई बांधताणी कोन लायचा। वा। पण हा। जाय जायरी तरार छ। तरार छ। जीवणे माई ए हिते सार मनक्यान के, पोती पळ पळ जग भयो, पंडित भयो ना कोय, ढाई अक्षर प्रेम के पढे सो पंडित होय कबीरा, पढे सो पंडित होय। वा, वा, वा। हमारो बापू अनिल महाराज बड़ो सुंदर को। हा, को। जीवणे मा ऊर्जाएर वियत तो। हा, तो प्रेम करो प्रेम। शेती मिटे दरक रो। वा। आज बोललो। शाबास। रिसाव मत। हा। आछे वाग जाव। वा। जेती काई वच। हा। हमारो लार कोईतरी रोयवाळो छ। जरूर। हमार सार कोईतरी झुरेवाळो छ। वा, वा। ई वात मेलताणी जाहीर छ, मेलताणी। जाहीर छ। पण हम वाते ध्यान कोनी देरे करताणी। वा। ए काळेर छेनी भरोसो घणा नाती आवडी रात। काळेर छेनी भरोसो घणा। ए काळेर छेनी भरोसो घणा। ए वरलेस पाणी तार फुटेर आंग माट, लेले सौदो कनासी उठ जाय हाट, बोल छेती मिठो तार बनाय रांग खाट। ए बोल भाई बोल। ए जना तारे सारू लोग आय। उडी उडी रे, छोड़ा दो मानेरी आली गुड़ी रे। उडी रे, छोड़ा दो मानेरी आली गुड़ी रे। बोलेर भिया, तो आब बोलला। महाराज आज बोलेम फायदो छ। एकदा ए देहे माईती प्राण चलगो, जीवात्मा चलगो। हा। काईक मर जावच लोक। वा, वा। काईक आकी वरती जीव जावच। जाव, जाव। काईकेर आकी हानू। काईकेर मुंडे वरती जीव गो तो काई काई बालबच्चा चमकच मुंडे। चमकच, चमकच। दात जरा हानू, हा। बालबच्चा चमकच। वा, वा। घडी भर सेम गोदेम रमेवाळा पोती पोत चमकच। हा, चमकच। आणि बापू सरीक मनक्या आवच। आवच। उरकावणी रे। हा, उरकावणी। छचा पर चमक रे छेनी। हा, कुण आयर छाजी की? आबे तक। हा। आबे तक गोदेम रमे। हा। आबे तक गोदेम रमे। हा। आणि आब लगेर लगे छचा पर चमक रे छ। वा, वा, वा। दिगंबर भ्या, चमकच छचा पर। हाव। हा, करताणी हमेन सावध वेजाव लागिय। वा, वा। पाणी भरलेर भियतो। हा, माठ फुटेर आंग। सौदो लेर भियतो। हाट उठेर आंग। आणि मिठो बोलेर भियतो। हा, खाट बंधायेर आंग। खाट बंधायेर आंग मिठो बोलला। वा, वा। पछा आपणेन बोलणू वेनी काई काई लोक। हा। ए बारे। हा, हा। वा माती बोल याडी। हा, ब माती बोल। जीतेपणा बोलेर छे। हा, मरे पर मरेपणा आलडाऊ करेरो। काई कामेर वात? काई कामेर छ काई? छे। छे करताणी जर जे सेवा करेर भिया, हा, तो आज करला, आज। करे। करताणी भजन केरो। हा। एक गीत आसो बोल भळा लागसे तो, सतविचारेर पेरणी करला छेनी ओम तोटो, लीलता लेताणी रेस मत वेस मोटो। वा भाई वा वा। ए, सोते मतारे आयनी सरकारी रे। बोलेर भी येतो। हा। मीठो दरक बोलणो। वा, वा। आपणे बोलेती मनक्या कन आवच। कन आ जाई। जीव जंतु कन आवच, बळद ढोर कन आवच, कतरी कतरा कन आवच। वा, वा। बोलेमा, वाणीमा ई ताकद छ। हा, ताकद छ। और साथो साथ, वा। जना हमेन जर ए जीवणेम काई करलेर भी येतो, शाबास। तो सत्विचारेर पेरणी करो। पेरणी करो। हा, वा। एम जे विचार छ जीवणेर हितेर जे विचार छ, शाबास। एम सत्विचारेर पेरणी करते रिया, हा। तो हमार जीवणेरो हित विये, हित। वे जाय। अन मनक्यान मोटो न हेणो। हा बे। म मोटो। हा। मन खुर्चीप मान छे। मान छेनी। मन बलाय कोनी। वा, वा। मन माईपेम आवाज दिनेच कोनी। हा। कुकाई ओर घर जाओ, हानू न करू। हा, वो मोटपणा छे। नानक्या लीलता लेलेणो। वा, नानक्या। हा, लीलता लेले। म्हणजे हमार गाव करा, सारी तांडो आव जाव, सारी तांडो आव जावे छे। पण हमार वसो छेनी, वसो छेनी। एक दन काई वात वेगी? हा, काई वात? मरगेर पाणी पडगो। पडगो। अब मरगेर पाणी पडेर साथ। हा। सारी लोक पेरणी सुरुवात करच। पेरणी सुरुवात करच। पेरणी सुरुवात वेगी। हा। सारी लोक पेरणी कर रे। हा, कोई डोबडाब कर रे, कोई पेर पार कर रे। कोई जार पेर रे, कोई मूंग पेर रे, कोई उड़द पेर रे। पेर रे, कोई सोयाबीन पेर रे। हा। ओतरा माईशी तांडेमा एक मुसलमानेर घर। वा, वा। अब मुस्लिम समाजेर घर। हा वा। अब तांडेती आचे संबंध ओरवाळ। शाबास। एक दन काई वात वेगी, हमारे शंकर महाराजेर जोडी नकाम र। हा, नकाम र। अब दोस्ताणो बाद भरो। वा, वा। जना वो केन लगो, बोले, महाराज। हा। तुम्हारी जोड़ी न खाली है क्या, बोले? हाँ, रिकामी है, बोले, आज मैं लेके जाता। तो बोले, आज मैं लेके जाता और सोयाबीन पेर डालता। वाह, वाह। तो बोले, ठीक है, बोले। हाँ, लेके जा। अब दी घरेर र। हा। दोई ओ वर दी मजूर घरेर र, एक मजूर लाभो कोनी। एक मजूर लाभो कोनी। वाह। अभी फररो। हा। एक मजूरे सार। शाबास। ती पण जूत मेलो। वाह, वाह। बी ले मेलो। हा। पण एक मजूर लाभेनी करताणी तांडेम। हा, तांडेम फरो। तांडेम फरतू फरतू आयो। वाह। अब वो टाइम अब घर कुण रच बुवाजी? हा, कोई रेनी। कोई रेनी, दी चार डोकरी डाकरी बेटी वेरी। अन बाल बच्चा वाळी। बाल बच्चा वाळी। वाह। ये आयो। आयो तांडे माई। तांडेम आताणी केन लगो। हा। बोले, नानी। हा, चन्ना बोले पेरने को। हुड रे बापा बोले। हा। मैं काय को पेरने को आऊ बोले। हा, मन क लागो बाल बच्चा रकाडे सारू। मार छोरा मन बाल बच्चा रकाडे सार मेल मेलोच। वाह। नानी, क्या रोज है बोले? हाँ, तो 200 है बेटा बोले, लेकिन मेरा आना नहीं होता। नानी, मैं 300 देता बोले। वाह, चन्ना बोले नानी। चलना बोले पेरने को। हाँ, दो झनी मिल गई बोले, एक झनी मिलने की है बोले, चल बोले। अर्जंट है बोले। वाह। डोकरीन वाटो याडी 300 देरोच। हाँ, चल जाऊ। डोकरी हुशार। हाँ, दिस मार छोरान दे दू, 50 मार नात्या पोतेन खरा दू। अन सांजवणा क लागो 50 टिल्लू म पीलू। डोकरी हुशार र। हुशार र। मैं आती बोले बेटा। हाँ। पर मेरी एक अट है। लेकिन मेरी एक अट है बोले। तो बोले, क्या नानी? हाँ, मैं तेरे घड्याळ फड्याळ पर नहीं सुटूंगी बोले। नहीं सुटूंगी बोले तेरे घड्याळ पे। होगा तो बोल बोले, जब टिटोड़ी बरकाएंगी तब मैं घर को आऊंगी बोले। अब येन पेरेर अर्जंट र। हाँ। केन? कोरेन। कोरेन पेरणी करेर अर्जंट र। हा। येन वाटो क लागो हमारेम अजान वच, हेंदुरेम टिटोड़ी म्हणजे काहीतरी। काहीतरी दुसरो काहीतरी वेतो। आरती वेती भी है। हा। तो बोले, चल नानी। हाँ, चल बोले, जब टिटोड़ी बरकाएंगी तब तू घर को चली जाना बोले। जब टिटोड़ी बरकाएंगी। हाँ, तब चली जाना बोले। तब चली जाना बोले। हाँ। डोकरी पिसा नगदी ले। हाँ, पण कोरेन बोली बांधी। हाँ। मैं आती की थी, लेकिन नगद पैसा होना बोले। पैसा नगद। हाँ। कोर पिसा काढ। कोर केन लगो, दादी क लागो तो नगद दुचू पण चाल। निकळे। कोर देनाको पिसा। छिचापरेन 10-10 देनाकी। हाँ, 50 रुपया छिचापरेन केनाकी, बेटा दकानेम जाऊन आज माल खाव। खाव क लागो। आज उदडा। प्यामली बाईन कच नी सकरी बाई। हाँ। म हिंग गी। हाँ, यूं गिन यूं घर आई क लागो। अन निकळी वावर। वाह। खोळो बांध लीधी। हाँ, ओटी बांध लीधी। अन पेरेन सुरुवात वेगी। वेगी। पेरणी सुरू। हा। काया मातीत मातीत ती पण चालते, पण चालते, पण चालते। पेरणी सुरुवात वी वरले धुऱ्या परती, परले धुऱ्या मुलडन गिन, परले धुऱ्या परती वरले धुऱ्या मुलडन आई। पुचच रीच। हा। धुऱ्या प पात पुचच रीच। वाह। टिटोडी ट्यू ट्यू करती बरकाई। ट्यू ट्यू बरकाई, डोकरी फेक दिनी सरता, कोरेन केन लगी, ए बापा बोले। वो टिटोडी बरकाई। वो टिटोडी बरका दी, मेरा टाइम हो गया, दे मेरा पैसा न जान दे। कोरेर विश्वास र। हा। के प्रकारचा संतांच्या पायी हा माझा विश्वास। हा सर्व भाव। हे जुने संत बाप दादा डायसाणे जे वात के जे आज हम सांभळ रे कोनी। हा। हम सांभळ रे कोनी, डोकरी घर आवगी। वा, वा। कोरेर विश्वास र, आज क लागो आतेक साथ बरकाईचा। हा। सवार थोडासेक तरी। थोडासेक टाइमेती पर काय कलागो डोकरी। नानी, पैसे ले। हा। पर कल भी पेरणी है बोले। तू कल भी आजा। वा, वा। डोकरी के, बापा, म तो तयार छू। हा, म तयार छू कलागो। 300 लेलदी, निकळी। वा। हा, दुसरे दन ओरांग बाटी बांधन तयार। तयार। प्यामली बाई। वा। हिंगा गी। हा, आणि हिंगा आई कलागो। आपण कलागो सांदवणा। वा, वा, दोईर भागच। भागच। वा। डोकरी चलगी। हा। पुन्हा पेरणीन सुरुवात वेगी। ओटी बांधली दिन पेरेन सुरुवात वेगी। 10 वाजता पेरणीन सुरुवात हुई। हा, 11 वाजगे, 12 वाजगे। टिटोडी बरकाय नी। टिटोडी बरकायन तयार छेनी। डोकरी मुंडो मोकळो कर दिनी। हा, टिटोडीन गाळी देन लगी, कालेन आई आई कोनी कलागो, येल पाळणा की। अन आज केवढी भमळा गी। टिटोडीन गाळी द। हा, 1 वाजगी, 1 वाजगो। 1 वाजगो, हिंग तिंग टिटोडी बरकाई। बरकाई डोकरी आजीक सरता फेक दिनी कोरेन की दादा। बाबा, टिटोडी बरकाई बोले। बरका दी बोले, दे मेरा पैसा न जान दे। पिसा लेताणी चलगी। पण कोर बी हुशार र। कोरेर वात र की संताच्या पायी हा माझा विश्वास। हा। नानी। हा। पेरणी तो तेरे हाथ से कराऊंगा। हा, पिसा कतराई लागेत कलागो, आप 10 एकरेन पिसा जतरा लागे ओतरा, पण पूरो वावर पेरे सही तोन सोडूच नी। तीसरे दन पेरणीन सुरुवात। सुरुवात भी। डोकरी परभातीच तयार। वा, वा। पेरणीन सुरुवात। हा। 10 वाजगे, 11 वाजगे। 12 वाजगे, 2 वाजगे, 3 वाजगे। डोकरी का बाटी खाला नी। हा। जना कोर का बोले, नानी। हा, आज बाटी नहीं, फाटी नहीं बोले, 2 दिन हो गया फुकट का पैसा। 4 वाजगे, टिटोडी बरकाई नी। वा। दन डुबेन लागगो। हा, तरी टिटोडी बरकारी कोनी। ओदा टिटोडी बरकारीच कोनी। डोकरीर मुंडे फेस आरो मळलेरो। अन कोर काई ती पण थांबे दे। थांबे नी काकी, दी दनेर फुकटेर पिसा लेगी ती। 6 वाजगे, दन डुबेन लगो। हा, डोकरी कोर केन लगो, नानी बोले, आज पूरा 10 ही एकर खतम कर डालता बोले तेरे हाथ से। रात हो गई तो चलती। हा। याडी कोर कसो कर रो? हा, याडी कोर मार पालो पाड काई को आज। ई कोर कसो कर रो? हा। किदी किदी डोकरी फेकी सरता। सरता फेक दिनी, कोरेन केन लगी, ए बापा बोले, ये तेरा पेरना न फेरना, तेरे खेत में डबल आना ही नहीं बोले अब। नानी, पैसे। हा, पिसाई चायनी, तार फिसाई चायनी कलागो अब। हानू हमार केर टिटोडी कना बरका जाय। हानूज हमारो हेवाळो छ। हमारो हेवाळो छ। ई घरदार सब सोड साडन जाय। शे आत रेवाळ छ। वा। करताणी शेती मिटे दर करा। हा। आचे वागा। वा। आचे वागताणी आतेती डगर जावा। हा। के सुरत से तो किरत बड़ी रे, बिन पंखी उड़ जाए। वा, वा, वा। किरत तो जाती रहे। शाबाश। किरत कभी ना जाए। वा, वा। अरे रमती छ रे हमार। हा, रमती छ। ई घर म्हणजे रमती छ। वा, वा। हा, नानक्यापणेम छच्या पर रमत छेनी। हा, नानक्यापणेम भांडा पाणी। भांडा पाणी। हा, देखो, कसो हमारो ई जंजाळ कसो छ, ई मायारो जे घर छ, ई कसो छ। वा। हा, रमती मा गुता गोपाळ वसो सदा। हे रमती मा गुता गोपाळ वसो सदा, वसो सदा। हे, हे, रमती मा गुता गोपाळ। ओ, हमेन संत के, दुःख बांधवडिया हे संसार। हा, सुखाचा विचार नाही कोठे। हम सुख देखरे। वा, वा, वा। सुख पाहता जवा पाडेन दुःख पर्वता एवढे। तरी हम सुख देखरे। हा, सुख मळेनी महाराज, आता काही नकामो छे। सुख वाटच। वा, वा। पछ एसीर अपेक्षा करा। हा। एसी लेल्लेम पछ हमेन दुसरो एक एअर कंडिशन चावच। हा, बंगला चावच। पण हमेन सुख मळेनी, सुख मळेनी। भजन बडो सुंदर छ। वा, वा। रमती मा गुता गोपाळ वसो। हा, वसो छ जंजाळ। जेन ई प्रपंच केरेचा। वा, वा। पण प्रपंच वच कसो, संत के प्रपंच ओसरो आणि चित्त तुझ्या पायी मुरो। वा, वा, वा। अरे आंबाडीन मुरेर कळगो आंबाडीन। हा, आंबाडीन। जे मुरच ऊ उरच। शाबास। आंबाडी मुरगी करताणी ओर भिंडी। हा, ओर, ओर कासरा व्ही। ओर येसन व्ही। हा। हा, ओर दोर व्ही। वा, वा। हा, ऊ दोर कतकत कामी लागी। हा, हा। उरियो तो। शाबास। पण हा मुर्रे कोनी। वा। पण हमार कसो हेगो? हा। हा, छछा पर रमरेच। टपरेर किदे गाडी र भाटार बांधे माडी। कोई वेगे बापान, कोई वेगे याडी। ए बोल भाई बोल। तीन छछा पर टपरेर गाडी करल। अच्छा। आपण ही रमेलेचा, वसोच सही तकार। हा, वसोच। नानक्यापणे रमतीचा। जना आपण मोठेपणे रमती। वा, वा, वा। हा। ए टपरेर गिने गाडी रा, भाटार बांधे माडी, कोई वेगे बाप आज, कोई वेगे याडी। ए बोल भाई बोल। अरे खेती माली। रमती मागुता। छोरीन छचा पर रमलं। ए बाई, हा। चा मांडलं। वा। लगेच धुळेर चाया। चाया। लगेच ठिकरी बाटी। हवे। पमोड्यार वावर। वावर। हा, वच लकडी बाई चालणी पेरेन बाटी बांधलं नी। वा, जना वा। छोरी काई करिय, दुसर रमती जोर कोण छोरी। हा। हा, टकडा रे माई बारीक धूड चाळ, धुडेर किने बाटी, धुडेर रांधे दाळ। रमती ही, रमती ही दाळ। हा, देख कसो रमती रमे। वा, वा, वा। ए टकडा रे माई बारीक धूड चाळ, धुडेर किने बाटी, धुडेर रांधे दाळ। ए बोल भाई बोल। झाडेर पानेर पता। रमती मागुता गो। ई जंजाळ वसोच। हा बा। पण माऊली को, वा, वा। हमेन माऊली को, अवघाची संसार सुखाचा करिना आनंद भरिन तिन्ही लोका। अरे संतेन संसार कळो। कळो, कळो। हमेन प्रपंच कोनी कोनी कळरो महाराज। हमेन प्रपंच कोनी कळरो। वा। आणि जरी कळायर विये तो। शाबास। कळे ते नावळे, वळे ते नावळे। हा, गुरु विन। एर सार सद्गुरु चरणेम जावा। शाबास। आणि हे जीवनेर काई देखा? हा, हित देखा, हित। देखेरो। तरी सुंदर रमती। वा। हा, लगेच चाया पिय। हा बे। हा, लगेच धुळेरच छे। हा, सब धुळेर। दाळ, धुळेर बाटी, शे धुळेर। वा, वा, वा। पछ रमू करिय। हा। रमतू रमतू बाप याडी आवाज दे, ए छोरा। हा। तार बापा आवगो नी रे हाटेती। हा, चाल जल्दी आव, घर ढाटे आव। अतरा आवाज दिये। जना। ए छचापरो। हा। आवनी रे घर तमार बाप, बाप आवगो करन के। हा। घडी भर रमे अन पछ वेगे फिके। ए वा भाई वा भाई। दिगंबर भी आपणो परिवार छ। ए घडी भर रमे अन पछ वेगे फिके। मोड नाके घर तरी होतो कोनी देखे। ए बोल भाई बोल। वेगी रमती पछ वेगो। रमती मागुता गो। घडी भर रमताणी फिके पड जा। हा, फिके वेगे। अन पछो घरेन मोडमाड करच। करच, करच। आडा माडा। तुया बापाचा टांग तोडा। अन थूक दचो। थूक दच, थू, थू, थू। का थूकच? वा। की आबा ए घरेम दुसरो न रमणो। हा, दुसरो न रमणो। माय बापो वसोई हमारोच। वसो हमारोच छई। हम ए देहे माईती जना हम भी रमती रमरे छा। जना आतेती निकळाचा नी। वा, वा। ए देहे माईती जना ई जीवात्मा निकळच नी। हा। तो ए शरीरे माईर जे काही वात छ। वा, वा, जे सद्गुरु चरणेती कळच। कळच। ए जीवात्मान काही काही कच आपण हात पडगो आब। वा। पग पडगो। पडगो। अब हळूहळू जायवाळोच। शाबास। आकी माईती अश्रू चालच। हा, येर कळच। हा, ए जीवात्मान कळच। वा, वा। ई रोच। हा, रोच। जना आपणेन वाटच येर जीव केमतरी आटक। आटक रोच। माऊली बरोबर? ई जीव केमतरी आटक। आटक रोच। केमी आटके नी। हा। ई जीवात्मा करणा को जो कोण जे करणीच जे अणगत वात छ, वा, ओ वाते रिव्हिजन करच, पश्चाताप करच। शाबास। काई करच? हा, पश्चाताप। पश्चाताप करच ना, आकी माईती अश्रूर धार लागच ना, वा। कळजो हारदारो भी। शाबास। हाव। ओन कळजो फळजो काही हारदाय नी महाराज। काही हारदाय नी। ओन फक्त एकच हारदाव छ। मामक्यार छोरीर सगाई तोडो तो। ओर वावरा लेरो तो जना ओन पाचर नाको तो। ओतराच हारदाव छ। ओन पश्चाताप छ। वा। आणि वो वात कच। शाबास। क्या किया, क्या किया, क्या किया रे? तूने जीवन गमा दिया, क्या किया रे? जिसे पाना था उसको तो खो दिया रे, जिसे पाना था उसको तो खो दिया। ई जीवात्मा जना पश्चाताप करच। हा, करच। अब काही वेगो मार हातेती। वा, वा। मन तो ई छोडताणी जाणू लागच। शाबास। जना ई शरीरेर जे 72 नाडी छ। हा। ए शरीर माईर जे काई मन छ, वा। ई वो जीवात्मान कच, तू मत जायस। हा, हमेन सोडन मत जाय। तू मत जायस का? हा। तू जर चलगो तो हमेन कोई विचारेनी आत। हमेन कोई विचारेनी, हमेन, वा, स्मशान खुटी मेल दच रे। शाबास। तू जो मत। हा। करतानी जीवात्मा सोबत आई जो कोण ई कुडी जीवात्मान कच, आई रे, आई रे। छाती तारे सोबत आई रे। जसो रामाजी, जसो सोडा गोवाने मा तू चालो। ए, आई रे। वा भाई वा। वा भाई वा, वा। मना छोडा गोवाने मा तू चालो। ई कुडी वो जीवात्मान केरी छ, आई रे, आई रे, साथी तारे सोबते मा आई रे राम। वा वा, जसो रमती रमाडो, वसो रमी रे राम। अन अब आखरी टाइमे, हा। जन्म जन्मेरो नातो छ आपणो। वा, वा, वा। प्रत्येक जन्मेम तारे सोबत छी न तू मारे सोबत छी, पण प्रत्येक डाव तू हानूच करची। हाव। मन एकलीन वनेम छोड दची। हा, तू मन जंगलेम छोड दची। आणि तू निजधामेन डगर जायची। वा, वा, वा। माय बापो, हा। ई जीवनेर अंतिम सत्य छ। जरूर छ। ई जीवनेरो अंतिम सत्य छ, मरना तो हक का बहाना है। हा, जीना उधारखाना है। माय बापो, आपण प्रत्येक मरेवाळ छा। वा। प्रत्येकेन राख वेवाळ छ। छ, छ। वेरायवाळ छ। वा। हमार सार लोक सदा रोयवाळ छ। पण जीवनेमा असो वाग जाणू, हा, जेन असो। जंजाळ कच, जेन प्रपंच कच, ई प्रपंच हमेन काई किदो, हमेन काई शिकायो। हा। ए रमेश केरो भळा अब प्रपंचेरो घर। वा, वा। आहा। ए रमेश केरो भळा असो प्रपंचेरो घर, याडी बाप खाम ओर ऊंचेती छपर। ए बोल भाई बोल। खाया ना खायेवाळो। एक देहेन, एक कायान काळ खायवाळो छ। वा, वा। आणि एक दन, एक दन हमेन ई सेज छोडतानी हा, डगर जाणो छे। करतानी हमारे एक कवि बड़ो सुंदर को। को। मनक्या जलमे माणू। वा, वा, वा। काई तरी रे कीर्ती कमाणू पच स्वर्गेरी शिडी चढ जाणू पच स्वर्गेरी शिडी चढ जाणू। वा, वा, वा। एक दन हमेन शेई प्रपंच जे रमती छ ई सोडतानी डगर जाणू लागत। हा, लागत। हा, जसे प्रकारे हमारी याडी, ये जे परिवार छ, ए परिवारेन सोडतानी डगर गी। शाबास। हम के, हा। याडी म्हणजे काई छ, याडी म्हणजे काई छ, संत के नारी नारी मत कहो यारो, नारी रतन की खान। हा, जिस नारी से पैदा हुए भक्त प्रहलाद हनुमान। हमोन याडी केरे, हमोन भेन केरे, हमोन संजीवनी केरे, हा। हमोन सखी केरे, हमोन छोरी केरे। वा। आणि आज हम ओच छोरीन, ओच याडीन गर्भेम मारते हिंडरे। शाबास। आज हम ओ छोरीन गर्भेम माररे छा। पुनश्च ऊ याडी जन्मेन आयेन चावच, ऊ आशा कररे छा, प्रत्येकेन हा भेन चावच, प्रत्येकेन पत्नी चावच, वा। प्रत्येकेन याडी चावच, पण प्रत्येकेन छोरी चायनी। काई चायनी? छोरी। छोरी चायनी। करतानी ऊ छोरी हमेन प्रार्थना करच के बा, हमेन शे करलेस पण गर्भेम मत मारेस, गर्भेम मत मारे। छोरीन गर्भेम मारणू म्हणजे लक्ष्मीरो नाश करणू छ। हा। हमारा समाज केतानी चलगे। वा। की कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक. हा, तयाचा हरिख वाटे देवा. शेऱ्यांग कन्यार वर्णन किदे। शाबास। पण हम ओ छोरीन सोनोग्राफी करतानी गर्भेम मार नाकाचा। पुनश्च जर छोरी कमी वेजाय। वा। तो ए जी जे नैसर्गिक आपत्ती छ, हा। जेन निसर्ग घडा मेलो छ हे वात, वा। ए निसर्गेरो ऱ्हास वेवाळो छ। आणि कोरोनाच कोनी, तो कोरोनाती मोठी बीमारी आयवाळ। आयवाळ छ। का की पाप जास्त हे जायवाळो। ए धरती पर काई होगो छ? पाप ज्यादा वेरो छ। माय बाप हो, ओर सारू आजी का आपणे समाजेम एक वात छ की हम कम वयेम छोरीर वाया कराछा। कराछा। हम 14-16 वर्षेम छोरीन वळा नाकाछा। वा, वा। पण कमीत कमी छोरीर वय 22 वर्ष, 24 वर्ष हे दो, जेणेकरून ओन जे जीवनेरो मार्ग छ, जीवनेर हित छ, ई कसो ई कळी चाणो। कळेन चाय, जीवन काई छ, ई कळेन चाय। एर सारू संत के की प्रपंच ओसरो आणि चित्त तुझ्या पायी मुरो, तुझ्या पायी मुरो। म तमार तांडेम आई छू, घडी वर्षेन कार्यक्रम वेरो, आत जायवाळो छू, पामणो छू आत। हा। काई छू? पामणो। पामणो छू। तम बेटे जो कोण बी पामण छो। वा, वा। आता फक्त आयचो हाट करेन, हा, वा। घडी भरेर हाट छ आणि हाट करतानी डगर जायेर छ, डगर जायेर छ। हमेन ध्यानेम कोनी आरी वात की हमारो वेरो छ काई। हा। सच काई ती बुड्ढी। हा बापा, चोर रे चोर, पर लेकिन सुनता कोण? एक दन काई वात वेगी। हा। एके तांडेमा। वा। मोट एक सप्तारो कार्यक्रम र। र, र। आणि सप्तारे कार्यक्रमेमा हम से चलगे। वा। पण चलगे तो तेती कनीती एक सुंदर गंगा वेवरी। हा, वा। अहो गंगा माई सारी लोक हांगोळी कर रे। कर रे, कर रे। भागवतकार महाराज केन लागो। हा, वा। की भा, हांगोळी करो, हांगोळी करो। वा, गंगाम हांगोळी कीदे तो पावन वेजावच। काई वेजावच? पावन वेजावच। हा, पावन वेजावच। हा। पण हमी विचार किदे। वा, वा। आणि गंगामा हांगोळी करेन गे। शाबास। हांगोळी कर रे छा। हावे। मन प्रश्न निर्माण हो की ये गंगामा हांगोळी करेती पाप धोरावच। हा, पाप धोरावच। तो पछी आतरा भला लोकुर पाप गंगा कत ले जाती भी? वा, वा। हानू करतू करतू एक डाव माहुरेन गे। हा, गे। माहुरेन मोट गंगा। हा, वोतई हांगोळी किदे गंगा। वोतई हांगोळी किदे। हा, घर आतानी सारी लोकुन केन लगे। केन लगे। हा, गंगाम हांगोळी करेती संपूर्ण पाप नष्ट वेजावच। नष्ट वेजावच। वा। पछ गंगान विचारे, याडी। हा। तू आतरा भला जे जीव जंतु हांगोळी करच। हा, तो हेनुरो पाप नेमको तू करची काई? तू पापेर नेमको करची काई? हा। तो बेटा मन काई लेणो देणो? जना गंगा याडी की, बेटा मन काई लेणो देणो छे कलागो पापेरो। ई पाप। हा। म कलागो समुद्र मोट बापेन देना। आंग लोट दूचू कलागो समुद्र मोटे बापे कन। एक दन समुद्र मोटे बापेन विचारे। विचारे। वा। मोट बापू। हा। नानकी नानकी गंगा माई जे हांगोळी करच। हाव। ई पाप जे आता आवच। आवच, ए पापेरो नेमको तू करची काई? हुडरे कलागो, मार मन कळेनी। हा। एवढा पसारो। वा वा, कुणसर नंदी केवतीन मन धडक मारे जो कोण मार मन मालम छे, पछे पापेर करची काई? हा। तो काईच करून कलागो, बादलेन देना। हा, म बादल काकान दे दूच कलागो। बादल काकान देना कुचू। वा। पण एक दन बादल काकान विचारे। हा, नी बादल काका, तू जे समुद्र मोटो बाप तारकन पाप दिनो छे, पापेर नेमको तू करची काई? हुडरे कलागो। जना बादल काका को। मन काई लेणो देणो? हा, छेनी। ई पाप म पुन्हा धरतीप नाक दूचू। हा, पुन्हा जेर जेर होटो दे दूच कलागो। जेर जेर मातेप नाक दूचू। हा। कोई कलागो खडेन मळच, कोई धान्यन मळच, कोई भाजीपालेन मळच। वा। हे हो खावचन जेर पाप जेन देना कुचू। जेर पाप। हमारो वेरोच कसो। हा, कसो। हा, काशी फरी आयो, तीरथ फरी आयो, फरी आयो चारी धाम रे मनख्या। असो देव दोन पायो, मन रे बाबा कोनी जोयो, असो देव दोन पायो। हा, काशी फरी आयो, मथुरा फरी आयो, फरी आयो चारी धाम रे मनख्या। तब जोयो रे बाबा कोनी जोयो, असो देव दोन पायो। तब जोयो रे बाबा कोनी जोयो, असो देव दोन पायो। वा भाई वा वा। आछो केरी करणु वेनी रे। जय हो। केरी मत करे। बोल भाई बोल बोल। रस्ता दोन झाडणु वेनी रे। तप काटा मत नाके। हरी बोल। हरी भजनेरी तोन गोडी छेनी। वा भाई वा वा वा। सत्संगेरी तोन आवड छेनी। शाबास। करी साधुरी निंदा करी आयो। कोनी जोयो, असो देव दोन पायो। तन धोयो रे बाळा मारा कोनी धोयो, असेती देव तोन कुंकायो। ए काशी फरी आयो, मथुरा फरी आयो, फरी आयो चारी धाम रे मनाच्या, तन धोयो रे बाळा मारा कोनी धोयो, असेती देव तोन कुंकायो। तन धोयो बाळा मारा कोनी धोयो, असेती देव तोन कुंकायो। अरे धोयेर विय तो। वा, वा, वा। हा, तन धोयेर। तन धोयेर छेनी। मन धोयेर। हा, मनेन धोयलो। आणि मन धोरावच कत? हा, कत? तो सद्गुरूचे कृपेविना। हा, नोहे मोक्षाचे सदन, जन्म मरणाचे बंधन, जाण चुके सर्वदा। करताणी मायबापो। वा। आये जीवनेम सद्गुरुरे चरणेम जावा। शाबास। आणि ये जीवनेरो हित कळ जावा का? हा। स्वामी आय गोसाई आय। स्वामी आय गोसाई आय। रंगे रंगेर गीत गाय। रंगे रंगेर गीत गाय। मुठी भिक्षा वाळा जोरा सेवा भाऊ या। दयाळू तोन आणो लाग। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवा।